बर्री आगे साले ह। अउ कई ठन ला कोलिहा कुकुर मन खागे, अउ कई ठन छेरी चोरी पर गे भैया। अब ले जां तैनूं सत्त समंदरों पार, तोहफे विच दे के हार, तैनूं खूब करां मैं। ये बात बने होथे भाई, पैसा कौड़ी के। भैया, छांट ले, निमार ले, लीन ले भैया। एहू आगी ह बरबो नइ करत हे। आगी ल तो बारत हंव, लेकिन ये समझ म नइ आथे कि का बनाओं, का चीज ल बनाओं, कुछु तो नइ हे घर म दी, दू दाना चाउर के अलावा। न साग हे, न दार हे, न कुछु नइ हे। का चीज ल बताओं, आखिर कब तक ले अइसनहे गरीबी के जिंदगी गुजारत रहिबो हमन? कब अइसे दिन आही कि हमू मन ह एक एक से खावन पियन? ओखरो काम बुता नइ चलत हे कुछु। का करंव भगवान, कुछ समझ म नइ आत हवय। आखिर हमीच मन ला अतना गरीब काबर भेज दिए भगवान ह? काय करत हस वो? का करहूं जी, ये तो आगी जोगी ल बारत हंव। अब देख ना, महूं चौक डहन गे रहे हंव, अब कामे धंधा ढंग से नइ चलत हे, करे जाए ते का काम धाम ला करे जाए, समझ नइ आत हे, अउ कामो नइ मिलत हे। अतका दिन के देखत हंव तोला मैं, खाली एक दिन 200 लेके आथच, एक दिन 100 लेके आथच, कोनो दिन 50 रुपया लेके आथच। ओतके म आजकल के महंगाई म कतेकन चलही ले त बता घर ह, तैं ह बता जी। हाँ? अरे काम धंधा चलतिस त का मैं पैसा कौड़ी नइ देतेंव? अरे कहीच काम बूता कहीच नइ हे वो, करे जाए त का करे जाए? औरत मन ला देखथंव, एक एक से साड़ी पहिने रहिथे, एक एक से साग रांधथे, एक एक से चीज बनाथे खाए पिए के, अउ हमर घर म कुछुच नहीं, मुश्किल से दू दाना चावल ह मिल जाथे, तेनेच ह बहुत हवे कहिके। अब का करे जाए, तेला तिही बता ना। अब का बताओं जी मैं तोला, मैं तो का कहिथंव, कम से कम एक आध ठन लंबा हाथ मार कि ओला हमन बढ़िया चैन से आराम से खा पी गुजारा कर सकन। लंबा हाथ करे जाए, काज करे जाए। सुन ना, हाँ? कहीं धंधा पानी करबो त कहीं उद्योग कहीं कुछ खोलबो। सुन तो जी। वो हे। मैं का कहिथंव जी? हाँ, हाँ। वो जो का कहिथे, छेरी पालन उद्योग हवे ना? अच्छा, छेरी पालन। हाँ। सही दिमाग फंसाएस रे पगली। हमन ओखरे धंधा करथन जी, ओमा ज्यादा बेनिफिट हे, पता हवे? अइसे का? त कतको झन मन उही काम ला कर करके बड़े आदमी बन गे हवे। बहुत साली दिमाग बताए तें ह। छेरी पालन धंधा पानी करबो। आज रेट का हो गे छेरी मन के? बोकरा मन ला बहुत साले 10,000, 15,000 के 6 महीना, 4 महीना, हाँ। अउ कोई साल भर कोई छेरी पालन के कोई धंधा पानी करत हन ना, हैं? तो कितना बेनिफिट हे। आज हमर घर ये झोपड़पट्टी दिखत नहीं, अउ धंधा पानी करबो ना, तो भले आदमी बन जाबो। लेकिन एक ठन अड़चन आ गे हे यार। का हो गे जी? अरे, त छेरी पालन धंधा पानी करबो, त पैसा कौड़ी खरीदे उरीदे बर तो भी जरूरत पड़ही ना। पहिली तो पैसा कौड़ी महत्व समझ ले भैया। एक काम करथन जी, हाँ। हमन ना कहीं से लोन उठाथन। ते अइसे एक ठन काम करते यार, हाँ। जो मितानिन समूह नहीं हे का, अच्छा। ओकर करा ले ते पैसा उठा ले, अउ दू चार झन मन अउ मिल माल जथे नहीं, ओकर करा ले मैं पैसा उठा लेथन, अउ बढ़िया छेरी पालन के धंधा करबो, बेचबो, तहन ते देखत रह। अरे पगली, साल भर में ना हमर पांच मंजिल के घर बन जाही। हाँ जी, ठीक, ठीक है। अउ मस्त ताजा ताजा खाबो, गाड़ी घोड़ा। अरे पगली, ते देखबे तो सही। अउ ये धंधा पानी कोई करे नहीं, लाज शरम मरथे छेरी उरी पाले पोसे बर वो, हाँ जी, है ना? हाँ, हाँ। त ते अइसे कर, महूं ओ डहन जात हों, संगवारी मन डहन कोई पैसा कौड़ी होही तेकर जुगाड़ पानी कर लूं, हाँ। अउ ते मितानिन वो समूह कहिथे नहीं, हाँ, हाँ। तेकरो मन कर जाके पैसा कौड़ी उठा ले ना। हाँ जी, अरे हाँ। ब्याज लिही, ब्याज दे देबो। वइसे भी तो एक झन मितानिन ह मोला ओ दिन बोलतेच रहिस हवय, हाँ। कि लोन उन के जरूरत पड़ही ना त बताबे, अइसे कि उठा ले, उठा ले। उठा ले ना जी। हाँ, उठा ले। कतेक तक के उठा लूं जी? त अरे, 1 लाख, 2 लाख, 3 लाख, 50,000, जतना पैसा रही तेला उठा दे ना। ओला ब्याज से मतलब रही त दिही, नहीं रही तो वो भी ग्रुप ह कहाँ दिही। ले त फिर मैं जाऊँ अभी। अब महूं जात हों, ए डहन दू चार झन कर महूं व्यवस्था पानी कर लेथों। चल। लेकिन ये चुपचाप बताबे, अइसे अइसे काम करत हन कि का हे, पारा मोहल्ला बस्ती में ना हमन छेरी पालन के धंधा करबो, कोई बड़े आदमी बन जाबो ना, त देख मरी, हर जगह देख मरी मरथे। हाँ जी, सही कहे। गुप्त रूपी करबो, है ना? चिल्लाना उल्लाना नहीं हे। ते जा तो मितानिन कर जा, अउ महूं जात हंव। हाँ। दीदी, सुन ना, तोर से एक ठन काम रहिस हे मोला। का काम रहिस हे भाई? महिला समूह हवय ना दीदी? हाँ। त मोला ना लोन के जरूरत रहिस हवय, त देथा का तुमन लोन? हाँ, हमन निकाल के देथन। हाँ। हमन चलात हन, समूह चलात हन। अच्छा। हाँ। त कतेक तक के लोन मिल जाही तुहर में? अब तोर जतका के जरूरत हे, ततका के हम देबो जी। मोला 1 लाख चाहिए रहिस हवय। अब ओला हमन अपन समूह के मतलब बैठक करबो। हाँ। बैठक करके राय सलाह लेके अइसे दे सकत हन। अब जैसे 1 लाख के मांगत हे, त 1 लाख के नहीं मिलही भाई, त 50 के जरूर तोर मिल जाही, अइसे बात नहीं हे। हाँ, जैसे भी हो कोशिश करबे। ब्याज कत्ता तक लगही? 1 लाख या फिर 50,000 में कत्ता कत्ता ब्याज लगही? ओमा मतलब हमन देथन, बाहर आदमी ल देथन त 5 रुपया ब्याज देथन। अच्छा। अपन समूह के मतलब देथन त 3 रुपया देथन। अइसे हे? हाँ। त मोला कतना देहा तुमन ह? अब तोला देबो त हम 5 रुपया देबो जी, ते बाहर के आज, ते हमार सब तो प्याज मांगे ला आए हस। बाहर के, अब तोला जान पहचान कर लेबो तभी तोला देबो भैया। हाँ। अब लेकिन तोला 3 रुपया में नहीं दे सकन, हमन 5 रुपया में देबो। हाँ, त कब तक में मिल जाही तेन ला मोला बता दे। मैं हाँ, अब अपन समूह के बैठक कर लूँ ना, हाँ। तब तोला मतलब बताहूँ जी। कल बता देबे दीदी। चल ठीक है। हाँ, हाँ। ले ठीक, मोला एकदम जरूरी छे। हाँ, ले ठीक है, हाँ, हाँ, बतात हूँ। जयराम भैया, जयराम भैया। अउ सब बढ़िया, अउ सब बढ़िया, बढ़िया। का हाल चाल डोडो भाई, आजकल बहुत उदास लगत हस। अरे का करबे जी, बहुत उदास नहीं रहूं, काय रहूं भैया। अब देख न, काम बूता करे बर जाथों, काम धंधा कुछ लगे होगे, कुछ नहीं। अब दिमाग फंसिस हे, कुछ खर्चा करके कुछ पालन वालन करहूं, अइसे करके, अच्छा, अच्छा, हाँ, हाँ, हाँ। है ना? त कोई भी लिए हमर बर एक ठा मस्त काम हे। हाँ, हाँ, हाँ। हमन समूह म के ओमा साहब हन। हाँ, हाँ, हाँ। त जैसे कुछ उद्योग करना चाहत हव, त हम बता सकत हन ओला। अब वो हमर ऊपर हे भैया। अइसे? लेकिन बात ये हे, हाँ, हाँ। वही पैसा कौड़ी के, हाँ, हाँ। परसादे मैं आप मन के ग्रुप करा हूँ, हाँ, हाँ। संस्था में। हाँ, हाँ। अब आप मन ला पैसा देथे कि एक दू चार झन के मुंह से का सुनत हो, अच्छा, अच्छा। दिखथे वो बिकथे किथे। नहीं, नहीं, अब बिल्कुल। चार झन ला देत हो, लेत हो, त महू ला कुछ पैसा कौड़ी के जरूरत रहिस हे भैया। अरे बिल्कुल, जरूर, जरूर भाई। अइसे तो मिल जाए। आज 10-20 हजार के जरूरत नहीं रहिस। अच्छा, अच्छा, हाँ, हाँ। ज्यादा नहीं तो एक आध लाख रुपया मिल जातिस ते बने बन जातिस। हाँ। अब जो भी आप मन के संस्था में जो ब्याज हे, ओला तो मैं देबेच करहूँ भाई। हाँ, ठीक हे ढोंढोन भाई, हमर संस्था में, हाँ। 1 लाख, 2 लाख, 3 लाख, जतका तक के नहीं, नहीं, मोला ज्यादा नहीं तो 1 लाख रुपया, लेकिन ब्याज का हिसाब से लेन देन हे? अब हमर समूह में ढोंढोन भाई, हाँ, हाँ। के 5 रुपये ब्याज दर से देथन बाहर ला। अइसे अब हमर समूह में रहिथे ना, हाँ। 3 रुपये में देथन। तोर जतका समस्या हे, हाँ। ओला ते हमर में चर्चा कर दे, अब हम तोर ला पैसा ला पास करा के दे देबो। 1 लाख रुपये। 1 लाख तोर मिल जाए। त मेहा कब मिलों, कब आऊँ पैसा कौड़ी बर? अब आज तो ते मोर लंग बातें करे ला आए हस। हाँ, हाँ। अब कल बर ते आ जाबे, तोर हम रात भर में वही करके दे देबो जी। चल ठीक हे भैया। ठीक हे ना? हाँ, हाँ। बहुत बहुत धन्यवाद भाई, आए हो तो हमरो कुछ कुछ हो जाथे। हाँ, ले ना, हाँ। चाय पानी पी के जहाँ। नहीं, अब भाई जब मैं घर डहन जाऊंगा, बाई जी भी थोड़ा असकटा गे होही। अच्छा, अच्छा, ले, काबर कि 2-3 घंटा हो गे घरों डहन ले निकले हो। हाँ, सब कहाँ चल दिस, कहाँ कैसे आलू भाई? सब समस्या रहिथे। ले, चल ठीक भैया, ठीक। मोर काम ला बना दे भैया। ले चल, चला, ठीक हे। हाँ, हाँ, हाँ। उठ के उठे नहीं अभी तक। ए जी, उठ ना। सब छेरिया मन ला ढील दिए हे, एके ठन बस छेरिया ह बचे हवय। भाई होशियारी मार मार के तो कहत रहिस हवय, छेरिया पालन करबो, अइसे करबो, अइसे करबो कहिके। अब ले आ गे त ध्यान में नहीं रखतिस। रात भर तो अपन तो सुते नहीं हे अउ मोहन नहीं सुते नहीं हे हवय, अउ अभी जाके सुते हवय। कुछु काम करे बर नहीं हे, खाली मुंह बस ला देख ले, तभे तो हमन कभू आगे नहीं बढ़ सकत। अरे, का हो गो? काबर बड़े बड़े चिल्लात हस ते? तो ओती सो रहे, एती कइसे निकलत हस? अरे, बारी बखरी डहन नहीं जाहूँ, सो के उठूँ त मुंह कान ले तो धो धा के दे आवत हो। ए का बात हो? जी, बहुत बड़े बड़े बात तो ते करत रहे हवस। हाँ। ई डहरा। का चीज हे? छेरिया पालन करबो, अइसे करबो, वइसे करबो, अइसे कि हाँ, हाँ, हाँ। हाँ, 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 छेरिया लगा के त देख ना, सब छेरिया ढील दिए हम। एक ठन बस हवय ते बचे हवय। अरे, वो लौटी छेरी मन ला ढील डारे हस? त? अब एक ठन बचे हे का? त? अरे, दे छेरी ल उहुल चराए बर जाहूँ। ये मोर लौटी कहाँ हे? लौटी लाते हो। जा त लौटी ला, जल्दी ला लौटी ला। अउ एक ठन बचे ते कति छेरी हे? वो दे तो अंदर में हवय। हाँ, हाँ, रुक जा, रुक जा, लावत हूँ। अरे, चल, चल, चल। ये सुन ना, कुकुर माकर मन मत धर डरे वो, ओती कोती छेरी जा ना ता ध्यान से चराबे, एको झन छेरिया एती तेती मत जाय ल पावे। अरे ते देखत तो रह पगली, मैं ध्यान लगा के चरात हूँ, एकर से काय नी काय उन्नति करबो तेला। अउ ते अइसे कर, ले ते घर बूता ला ते कर डर, अउ ज्यादा टाइम हो जाही ना, त खाना वाना ते धर के ते आ जाबे। हाँ। ते घर बूता समार, मैं गौर से ध्यान लगा के छेरी चराए जात हँव। जा, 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 जल्दी। अरे मैं जात चराए बर ना। अरे, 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 जयराम भैया। जयराम। अउ सुनाओ गुरुजी। सब बढ़िया, बढ़िया भैया। हाँ, ये का बढ़िया, बढ़िया किथस भैया। हाँ। अरे महूँ हा ये दे लोन फोन लेके छेरी पालन खोले हँव। हाँ। अउ एके ठन हा बचिस भैया छेरी हे गा। एके ठन गा, तो तोर में तो बिकट कन रहिस गा। अरे बिकट कन रहिस हे रे बरगा, कतनो ठन हा बीमारी हो पोकरी आगे साले हे। अउ कई ठन ला कोलिहा कुकुर मन खा गे, अउ कई ठन छेरी चोरी पर गे भैया। अब ले दे के दे एक ठन बचे हे गा, मोर तो लोन ला कइसे पटाहूँ के बड़ा समस्या हो गे रे भाई। हाँ। हाँ, का करों ते देख ठन चरात रे भाई, हैं? उही ला त मैं कहत रहेंव तुझे भैया, तोने बिकट कन छेरिया रही, मैं देखे त मैं खुद मैं अचंभा हो गे हँव। अरे लेना देना म पड़ गे रे भैया, वो डहन डौकी हे अलग से लोन महिला समूह से ले डले हे, हाँ। अउ लड़का समूह से मैं उठा के छेरी पालन के धंधा पानी करबो के ले देहेन। हाँ, हाँ। चौपट हो गे भैया, का पूछा सब, काय हाल हे तोर गा? मोरो ठीक हे, ठीक हे भैया। भाई के देख ठन बचे तिही चराए बर दाव रे भाई। ना, एकरे सेवा कर ले भैया, इही ह छूटही गा। हाँ गा, लेकिन हाँ। साले सब काम उल्टा सीधा हो गे रे भैया। हाँ। ले चल ठीक हे भैया, तहूँ हाँ, अपन काम हाँ। बूता ल देखा। ले, रे, रे। या मैं तो दीवाना हो गयूं। आजा आजा रे मनमोहनी, केरा बारी, गोंदा बारी, मैं जा ले जा तैनूं सत्त समंदरों पार, तोहफे विच दे के हार, तैनूं खूब करां मैं। चल यार, अब घर डहन चलना चाहिए, बहुत टाइम हो गे हे, कतिक बेरा ले चरात चरात रहूं। चल घर डहन जाहूं, खा पी के आराम करहूं। ये हो साले, यहू ढेर यार मेरे। अरे, अरे, हाँ। अरे साले, अरे, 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 काय सोचत हस ओ? अब का चीज ला सोचंव जी, हैं? ओतेक ओतेक पैसा लिए रहे हवन, छेरी पालन करबो कहिके, बिना मतलब के हो गे ना, पूरा पूरा कर्जा बोड़ी में तो लदा गे हवन जी। अब का करन ले बता तैं ह, सोचे के विषय नो हे त अब का करन? अब सही बात तो कहत हस ओ, छेरी चराबो, छेरी में उन्नति उन्नति करबो, अइसे कहिके, हैं? अब कतको ठन बीमारी में खतम हो गे, कई ठन ला कुकुर माकर धर डलिस, कई ठन ह चोरी हो गे। अब ये दे एके ठन छेरी बचिस हे, अब एमे का जीवन यापन चल जाही वो, महूं ल बहुत बड़े चिंता हो गे वो। अब का करन जी, मैं तो का कहिथंव, जो एक ठन छेरी बचे हवे ना, उही ला बेच, जो भी पैसा मिलही, कम से कम हमर किराया भाड़ा के पुरता हो जाही, ओही रायपुर वायपुर चल देबो, कमाबो, अउ फेर लागल छूटबो आके, अउ किसे करबो ले बता। त एक ठन छेरी बचे हे, तेला बेच देबो, एको झन ग्राहक उराहक आतिस त तो बेच देतेन वो। ग्राहक मन के भरोसा म ना घाटाएच होही, अउ कुछु नइ होवय। तेखर ले हमन ला ओला अइसे आदमी करा बेचे ल पड़ही, जेन ह अच्छा मोटा रकम के रहय, लंबा चौड़ा फेंक देबे अउ का। हमन ला कम से कम हमर किराया, आना जाना, कम से कम 2-3 दिन के खाना पुरता हो जाए, अतेकन पैसा लेना हवय ओ छेरी के बलदा। ले चल भाई, ठीक हे, अब कहाथस ते बनेच के बात हे। अब एक झन लान दे, फेंकना मोर हाथ में, है ना? टिकट भाड़ा पर हो जाही, अउ 2-4 महीना बैठ के खाबो, तभे तो काम बुता चलही, है ना? चल, मैं देखत हूँ ना, जा ना घर में खाना वाना भी बनाबे, एक आध कन चौर दार हे तेकर पानी वानी जा पहिली ला ले, है ना? हाँ, हाँ। भैया, घर में हव का कोनो जी? अरे, कोन हे जी? अरे, आओ, आओ, आओ। जय राम भैया, जय राम भैया, जय राम। अरे, आप मन के कैसे आना होथे मोर घर का? भाई के भैया, बस सुने हन हाँ, हाँ, हाँ। के हमन छेरी लेवालन भैया। अच्छा, छेरी लेवालो? हाँ, छेरी बोकरा लेथन भैया। हाँ, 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 हाँ। वही माध्यम से आप मन के पास पहुँचे हन। अरे, मोर कर के छेरी भैया, ये विदेशी नस्ल वाले बकरी बकरा पाले हन। सही भैया। अब मात्र एक के ठन बचे हे। अरे, एक टाइम में 5 किलो दूध देथे अउ दू टाइम में 10 किलो देथे। सही भैया। हाँ, मोर कर अभी बकरी हे ना, हाँ। ये विदेशी नस्ल के, चार ठन, पाँच ठन हर 6 महीना में जमनथे। हाँ। हाँ, अगर ओकर फार्म ते खोल देस ना, ओकर का छेरी का, सही तो कोई खोल देस ना, हाँ। लखपति, करोड़पति, ए छेरी कुरिया सब तो आएगा। मोर घर तो वहाँ चार पाँच मंजिल की बिल्डिंग हे भाई। सही भैया। एकरे भरोसा बना हो। हाँ, हाँ। तो ओला हमला देखा भैया, हमला लेने चे तो ओला। ऐसे का? हाँ। वो तो परछी म बांधे, वही वाले तो आय जी, बकरी विदेशी नस्ल वाले। सही भैया। हाँ, हाँ। ये देखा ना तो भैया, कहाँ हे? ले आओ, आओ। ये दे, इही छेरी हे। बैठो, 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 बैठो ना। ये दे, इही बकरी हे, हाँ। हाँ। भले ये खैरी हे, लेकिन दूध सादा देथे। सही भैया। अउ ओकर दूध से एकर इतना लाभदायक हे, हाँ। आँखी कभू कमजोर नहीं दिखाई दे। सही भाई। बहुत लइका लोग ला पिया देबे ना, आधा आधा पाव, हाँ। सुबह शाम, वो हम लइका भोकन नसन गोल्लर हो जाए। सही भैया। अरे एकदम टिप टॉप, इमे मत जाओ भैया, हाँ। लेकिन है छेरी है, मानना पड़ी, एकर बहुत बड़े गुण हे भैया, हाँ। है ना? हाँ। हाँ, ले बताओ फिर। सुन ना, अब ये छेरी दूध ला एकर बच्चा मन जैसे पीछे पैदा होही अउ पीस ना, हाँ। तुरंत एकर दूध ला पिए से रेंगे धर लेथे। सही में। अतना गुण हे, हाँ। हाँ, अरे टिप टॉप विदेशी नस्ल के ना, हाँ। जो दिखथे वो बिकथे, बिकथे, हाँ, हाँ। है ना भाई? हाँ, हाँ। ले बताओ फिर, मन पसंद हे इसी ना? हाँ, पसंद तो आ गए भैया। हाँ, हाँ। हाँ, ये लेबो भैया। हाँ, तो बताओ ना भाई। हाँ। हाँ। तो काय कर? पानी ला कर, ये दे ले, वाला हे। हाँ, तिगर मन कर बातचीत चलत हे। अच्छा। हाँ, हाँ, रुक जा 1 मिनट, पानी पिया। हाँ, हाँ। ले, आप बस सोच विचार लो भाई, दोनों कोई। हाँ, तो ले भाई, हो गई बातचीत, हो गई क्या? हाँ, हो गई, हो गई, हो गई। ये ला ना, मैं 10,000 से 1 रुपये कम में नहीं दूँ। गुणकारी हे ना? हाँ, 10,001 रुपये लगे भाई। वही खासियत हे हमर छेरी। हाँ, हाँ, छेरी, हाँ। विदेशी नस्ल के। हाँ, बस सोचत रहेन भैया, एला 8-8 हजार में से दे नहीं, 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 नहीं। भैया, हमन ना इहीच वाले छेरी ला ना 15,000 में बेचे हमन। सही बहिनी। त एक दाना मोल भाव नहीं करिस ओ भैया, तुरंत 15,000 में उठा के ले गिस हवय, है ना जी? नहीं, ठीक कहा था बहिनी। हाँ, तो विचार होथे। हाँ, विचार। तो ले भाई, बस 10,000 में रख ले, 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 हाँ, ले, खोल दे, वो खोल दे, खोल दे। हाँ। ले, खोल ले, दे। ठीक है, हाँ। ले, हाँ, ले, तो पैसा वैसा है। हाँ, दे, दे भैया, पैसा दे। दे पैसा। ए ले, ए ले। हाँ, ले, धर ले, हाँ। ले, पूरा 10,000 हे भैया। गिने बात बने होथे भाई, पैसा कौड़ी के। ले, ले भैया, छांट ले, निमार ले, गिन ले भैया। हाँ, 10,000 भैया। ले चलो, ठीक, ले जाओ। जय राम। जय राम, जय राम भैया, मया दयाल धरे हाँ, हाँ, भैया, बिल्कुल धरे हाँ, भैया, हाँ, ले, हाँ भैया। देख न वो, अउ तो घर में पैसा कौड़ी कुछ नहीं हे, ये दे 10,000 रुपया भी दिस न छेरी लेगिस हे, तिही हावे। अब का करबो तेला तिही बता ना, लालच में फंस गे रहेन, लेना देना पड़ गे। हाँ। एकर ले अच्छा तो हमन जो नून अउ बासी खात रहे हमन ना, वही हमर ठीक रिहिस। कम से कम हमला दुनियादारी के टेंशन तो नहीं रिहिस ना, खात रहेन, पियत रहेन, बढ़िया सुतत रहेन हमन। हाँ जी, अब कइसे करबो, तिही बता ना जी। अब का करबो जी, 10,000 मिले हवय, हाँ। जाबो रायपुर, है ना, किराया भाड़ा के रूम वूम देखबो, हाँ, हाँ। अब 1-2 महीना बर खर्चा पानी बर तक व्यवस्था हो जाए। हाँ। तो चल मोटरा बिस्तर उस्तर दिनचर्या सामान हे तेला बांध छान, हाँ। चल निकलबो तारा सकरी लगा के। कमात के ते बर पगली, हाँ, हाँ। है ना? ज्यादा कमाए के चक्कर में ना जी, हमन है ना अंधा हो गए जाने। अउ एकदम से जल्दी जल्दी ओते कोते कुदारी बाड़ी कर डरेन अपन हाथ में, अपन पैर में हमन खुद कुल्हाड़ी मार डरेन, हैं? तेखर ले संगवारी हो, आप मन ला भी बता देथंव, जो बोले गए हवय ना कि ज्यादा लालच बुरी बला है कहिके, तो ऐसे गलत शब्द ना, वो एकदम सही हवय। ज्यादा लालच चलहू, त 12 के भाव में जाहू, अउ अगर ज्यादा लालच नहीं करहा, जत्ता है ओत्ते में खुश रहिहा ना, त खुशी खुशी तुंहर जीवन ह बीतही। चल, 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 चल।